एगो शाम सब जानवर जंगल में खेल कूद और मस्ती करत रहन स। शेर खान भी उहे बैठल रहे। ओही टाइम मिंकू भालू डरल हालत में भागत भागत उहाँ आइल। शेर खान जंगल पर बहुत बड़ा मुसीबत आ गइल बा। तबही मोंटू बंदर सामने आ गइल। हमके बतावा, हम मुसीबत के सामना करब। तबही शेर खान गुस्सा होके ओकरा के एगो टक्कर मार के साइड कर देलस। तू चुप रहा मोंटू। का भइल मिंकू भालू? हम एगो नीला ड्रैगन के आसमान में उड़त देखनी है। वो अपना मुंह से आग के गोला बरसा रहल बा। अरे वो जंगल में कई जगह आग भी जला देले बा। का कहला? आग लगा दिहलस? हम सबके अभी वहाँ चले के चाहिए। कह के शेर खान बाकी जानवरन के भी अपना साथे ले लेलस और सब वही जगह पहुँचलन स जहाँ आग लागल रहे। पास में ही एगो तालाब रहे। हाथी अपना सूंड में पानी भर के आग बुझावे लगलन स और बाकी जानवर भी मदद कैलन स। काफी देर के मेहनत के बाद वो आग बुझावे में कामयाब हो गईलन स। सब ऊपर देखलन स त एगो नीला रंग के बड़ ड्रैगन ओकनी के सिर पे मंडरात रहे। उ सब जानवरन के ऊपर अपन मुंह से आग के गोला फेंकत रहे। बचाओ! जानवर ओकरा से बचत रहन स, पर जहवा उ गोला गिरत रहे उहवा आग लग जात रहे। भागे के कोनो फायदा नहीं खे बुझ दिल लोग। उ नीचे आ गइल और जोर जोर से हंसे लागल। तोहर इतना हिम्मत, तू हमार जंगल के आग लगई बे? तबही वो एगो आग के गोला मुंह से निकललस और मोंटू बंदर के पूंछ में आग लग गई। अरे माई रे, पूंछ जोर गइल। उ एने ओने भागे लागल और अपन पूंछ तालाब में डुबा देलस। अब तनी राहत मिलल। के हुआ तू? काहे हमार जंगल के बर्बाद कर रहल बारा? सब कुछ खत्म करते हम। एजा बस हमार राज होई और ई तू सब। उ अपन मुंह से आग के एगो और गोला छोड़लस और कहलस, और ही तोहरा लोग में से एक एक करके सब के सब हमार खाना बनबा। हर दिन एगो नया जानवर। ऐसन कह के उ अपन मुंह से आग बरसा के वहां से उड़ गई। अब का हुई शेर खान? एकरा से हमनी के अपन जान कैसे बचाई? हम ओकरा से लड़े के अलावा और कुछ नहीं कर सकत। जंगल के तबाह होकर देखे से अच्छा बा कि हम ओकरा से लड़ के अपन प्राण दे दी। शेर खान के मुंह से ई सुन के अब सब जानवर परेशान हो गईलन सा। अगला सुबह एक बार फिर से एगो हरा रंग के ड्रैगन आसमान में उड़त नजर आयल। सब ओकरा के देख एने ओने भागे लगलन सी। उ नीचे उतरल त सब ओकरा के खौफ भरल निगाह से देखत रहन सा। तू के हुआ और ये जावे के तहार मकसद का बा? हम ग्रीन ड्रैगन हई। तोहरा लोग के हमरा से डरे के जरूरत नहीं है। हमके पता बा कि आप सब ब्लू ड्रैगन से बहुत परेशान हैं। हम ओकरे से आप सबके बचावे आइल बानी। ओकर शांत स्वभाव देख के सब जानवर ओकरा पे भरोसा कर लेलन सा। मिंकू भालू भी अब खुश हो गई कि अब ओकनी के डरे के जरूरत नहीं खे। ओ दिन शाम होखे पे फिर से जंगल में कोहराम मच गई। आसमान में फिर से नीला ड्रैगन उड़त नजर आयल। बचावा, ड्रैगन आ गइल, बचावा बचावा। वो भयानक हंसी हंसत हंसत आग के गोला एने ओने बरसावे लागल। तू फिर से आ गईले हमनी के जंगल में नुकसान पहुंचावे। हमनी के काहे परेशान कर रहल बारे? तो के बकबक करे के बहुत आदत बा। यहाँ से जइबा या हमके मौत के डर नहीं खे। हम तोहरा जैसन क्रूर जानवर से डर के भागे वाला नहीं खी। अच्छा तईला। ऐसन कह के वो शेर खान के तरफ एगो आग के गोला छोड़लस। तबही शेर खान के सामने हरियर ड्रैगन आ गई और वो अपन मुंह से एगो और आग के गोला छोड़लस। दोनों गोला आपस में टकरा के भस्म हो गईलन सब। तू यहाँ का कर रहल बारे? ई जंगल के बचावे आइल बानी ब्लू। तू यहाँ से चल जाओ। लागता पहले तोहके ही मजा चखावे के पड़ी। ऐसन कह के वो अपन मुंह से दूगो आग के गोला छोड़लस। वो दोनों गोला हरियर ड्रैगन के आके लगलन सा और वो दूर जा गिरल।
अभी भी टाइम बा, देख चल जो यहाँ से। हम हार ना मानब। अब हरियर ड्रैगन अपन मुंह से एक साथ 3 गो आग के गोला छोड़लस और उ नीला ड्रैगन के बहुत जोर से लागल। हरियर ड्रैगन एगो पेड़ के उखड़लस और ओकरा में आग लगा देलस। फिर उ पेड़ नीला ड्रैगन के तरफ फेंक देलस। उ पेड़ बहुत बड़ रहे। नीला ड्रैगन ओकरा नीचे दब गई और चिल्लाए लागल। काफी देर के बाद उ खुद के पेड़ से छुड़ा लेलस, लेकिन उ अब तक झुलस चुकल रहे और लड़े के काबिल ना बचल रहे। उ चीखत चिल्लात वहां से उड़ गई। सब जानवर ई देख के बहुत खुश भइलन स। तू आज हमके और हमार जंगल के तबाह होके से बचा लेला। हम सब जानवर हमेशा तहार आभारी रहब जा। ना शेर खान, ई तो हमार फर्ज रहे। अब हम चलत आनी। ऐसा ना चली हरा ड्रैगन, तोहरा कुछ दिन एजा रुके के पड़ी। हाँ ग्रीन ड्रैगन, अब हमनी के जंगल में रुक के हमनी के मेहमान नवाजी के मौका देहब तो हमनी के अच्छा लागी। तू इतना प्यार से कहत बाड़ा तो ठीक बा। हम कुछ दिन एजा रुक जाता नी। हो सकेला नीला ड्रैगन फिर से यहाँ आवे तो हम उसे निपट ले। हाँ अब हरियर ड्रैगन जंगल में ही ठहर गई और सब जानवरन के साथ घुल मिल गई। उ अपन ज्यादा टाइम मिंकू भालू के साथ ही गुजारे लागल। मिंकू भालू, तोहके एगो बात बतावे के बा। तू चाहा तेगो शक्ति हासिल करके हमेशा ही जंगल की रक्षा कर सकेला। उ कैसे हरा ड्रैगन? तोहरा ई जंगल में एगो खुफिया सुरंग बा जहाँ एगो जादुई चिराग रखल बा। अगर तू ओके हासिल कर लेला त तू अपन और ई जंगल के सब परेशानी के दूर कर सकेला। अगर ऐसन बा तो तू उ चिराग के अब तक काहे ना लिहेला? ऊ चिराग के कोई ड्रैगन नइखे निकाल सकत। यही से हम तोहसे कह रहल बानी। अरे वाह, जादुई चिराग! हम उ चिराग के हासिल करके सबसे ताकतवर बन जाई। ठीक बा हरा ड्रैगन, अगर ऐसन कोनो चिराग बा तो हम ओके सुरंग से निकाल के जंगल के भलाई खातिर इस्तेमाल करब। बहुत बढ़िया। आज शाम के हम तोहके अपना साथे लेके वहाँ चलब। ओकरा से बात करके हरियर ड्रैगन एगो पहाड़ी के तरफ उड़ गई। वहाँ पे नीला ड्रैगन होकर इंतजार करत रहे। उ दोनों असल में एक दूसरा के भाई रहन स। उ दोनों मिल के ई सब नाटक कैले रहन स, जेकरा से सब हरियर ड्रैगन पे सब जानवर भरोसा करे लागा स। हमनी के प्लान कामयाब हो रहल बा भैया। सब जानवर के हमरा पर अंधाधुंध भरोसा हो गईल बा। आज शाम हम मिंकू भालू के जरिए उ जादुई चिराग के हासिल कर ले। हाँ जेकरा पावे खातिर हमनी के दोनों भाई ड्रामा कैले रहनी। हाँ आखिर ये दोनों ड्रैगन कौन जादुई चिराग के बात करत अरन स? का ई चिराग हासिल कर पाइहन स? चिराग लेवे के बाद ई मिंकू भालू के साथे का करिहन स? इस सब सवालन के जवाब रउआ के मिली ई कहानी के अगला भाग में जल्दी ही।